हाँ त गजगामिनी, आज का करने वाला हो जी? मैं ह सर, मैं ह आज पतली कमर में नाचहूँ सर। त लेवा दिखावा तुहर पतली कमर ला। म्यूजिक। सब्सक्राइब करा फटाक ले अउ ये घंटा ल दबाव फटाक ले, ताकि हमर वीडियो के नोटिफिकेशन मिले आप मन ला फटाक ले। बोलो घासीदास बाबा की जय। त संगी हो, 18 दिसंबर के उपलक्ष्य म हमन डांस छत्तीसगढ़िया डांस प्रोग्राम रखे हन, जेमा बहुत दूर दूर के मन भाग ले हे। अउ एमा लहरी, अजीत अउ फुलचुकी अउ कई झन बहुत दूर दूर के मन भाग ले हे। अउ ये प्रोग्राम म नेहा कंकड़, हिमेश रेशमिया, कुछ जज मन अवइया हे। त बिना देरी करे घासीदास बाबा के आरती करके ये प्रोग्राम ला शुरू करथन। त हमर गांव के सरपंच पोकरू मंडल ला बुलाथन, बाबा जी के आरती करही अउ आरती करे के बाद प्रोग्राम ला आगे बढ़ाही। कहाँ गा पोकरू मंडल सरपंच? ए सरपंच, सरपंच जल्दी आवा गा। त पोकरू मंडल जी बाबा के आरती करा अउ ये प्रोग्राम ला आगे बढ़ावा। बोलो घासीदास बाबा की जय। पहली आरती जगमग ज्योति, हीरा पदारथ बार ला मोती। आरती हो सतनाम हो गुरु जी के, आरती हो सतनाम हे गुरु जी के, आरती हो सतनाम। बोलो घासीदास बाबा की जय। त संगवारी हो, चला शुरू करथन। का? नेहा कंकड़ नहीं आ सके? हाँ, हाँ, ले ठीक हे। त संगी हो, मोला माफ करहू, नेहा कंकड़ अभी छेना थोपत हे। छेना थोपे के बाद बर्तन मांजी धोही बेचारी ह, त ओकर बहुत काम बूता रहिथे, ओला समय नहीं मिले, त वो नहीं आ सके बेचारी ह। ओकर जगह म ओकर भाई आथे, चोचमाहा मुंह के ह। त चलथन संगी हो स्टेज की ओर, अउ देखथन अउ मजा लेथन प्रोग्राम के। त मिलथन स्टेज म। अरे कहाँ हो जी, नचइया मन जल्दी जल्दी आवा ना जी। हाँ, तोर का नाम हे गुड्डू? देखने हैं तो मैं बक देथंव। टूरी सनान हे, दिखे म जवान हे, हरे सहरी अउ मोर नाम हे लहरी। अच्छा, त तोर लहरी नाम हे जी? हाव। त लहरी जी, आप मन कोन गांव के हरव गा? जी सर, मैं ह बलौदा बाजार जिला अउ सोनाडीह गांव के हरव। अच्छा, हाँ, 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 हाँ। अउ काम बुता का करथव जी? अरे का दुख ला बताओ सर, हमन 4 महीना गांव में रहिथन अउ 6 महीना बाहर चल देथन सर। ईंटा भट्ठा रात बिकाला काम करके ईंटा बनाथन सर। हमन एकदम गरीब हन सर। अरे रे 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 रे, रोवा मत जी, रोवा मत। गरीब मन ही तो आगे बढ़थे जी। आप मन अपन टैलेंट ला दिखावा, अउ अगर आप मन के टैलेंट हमन ला खुश कर दिही, त आप मन ला आप मन के मंजिल तक पहुंचा के हमन पूरा कोशिश करबो। त लेवा शुरू करा। म्यूजिक। ओ तेरी झलक अशरफी, श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी। बहुत बढ़िया, वाह, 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 जर्दे पे गर्दा, मजा आ गे। चला नेक्स्ट कंटेस्टेंट। हाँ, त तोर का नाम हे जी? तोर मोर मया के बंधन आंधी बांधे रे प्रीत, मोर नाम हे अजीत, मोर नाम हे अजीत। अच्छा, त तोर अजीत नाम हे? त अजीत आज का दिखाने वाला हो गा? सर, आज तुमन ले एक मैं गाना सुनाहूँ। अरे, गाना सुनाहू? त लेवा जल्दी सुनावा। गिरत गिरत आबे भाई, उंडत उंडत आबे रे, साथ म गोवा के पौवा तैं लाबे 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 रे। गुटखा धर के आबे भाई, बीड़ी धर के आबे रे, साथ म गोवा के पौवा तैं लाबे रे, साथ म गोवा के पौवा तैं लाबे रे। एक नंबर, मजा आ गे, सुपर से ऊपर। चला नेक्स्ट कंटेस्टेंट। हाँ, त तोर का नाम हे जी? तोयल तुबा तुबा ले तू, अउ मोर नाम हे फुलचुहती। हाँ, त फुलचुहकी जी, का करने वाला हो आज? थल आद मैं दाना थुनाहूँ तुमन ला। हाँ, त फुलचुहकी जी, चला जल्दी शुरू करा। ठंडा हे बीतत एती वो, दल दुल्हिन तूली, ठंडा हे बीतत एती ना। ठंडौला तेल तली मा, तलौता ते भीती म भुल्ली तैं बाली देबे वो, दल दुलहिन टूली, ठंडा हे बीतत एती वो, दल दुलहिन टूली, ठंडा हे बीतत एती ना। एक नंबर, मजा आगे, सही में बिकट ठंडा हे। वाह वाह, बहुत बढ़िया। चला नेक्स्ट कंटेंट। हाँ त नोनी, तोर काय नाम हे वो? मोर सर, मोर गजगामिनी नाम हे। दादा रे, गजगामिनी, एक नंबर के नाम हे नोनी तोर तो। हाँ त गजगामिनी, आज का करने वाला हो जी? मैं ह सर, मैं ह आज पतली कमर में नाचहूँ सर। त लेवा दिखावा तुहर पतली कमर ला। म्यूजिक। पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। ए दई, मोर कनिहा रच ले टूट गे रे, आ ददा रे। त संगवारी हो, गजगामिनी अपन पतली कमर ला दिखात दिखात अपन कनिहा ला रच ले टोर डरिस। त बिचारी अपन तरफ से नाचे के पूरा कोशिश कर रहिस हे, लगत हे एकर प्रैक्टिस में कमी हो गे रहिस, तभो ले बहुत बढ़िया हे। त संगवारी हो, आज के वीडियो में बस अतना। एक झिन दीदी कमेंट कर रहिस हवय, ओकर नाम लेवत हों मैं ह, रजनी कुर्रे बिलासपुर से। अउ संगी हो, वीडियो अच्छा लगे हो, ज्यादा से ज्यादा लाइक कर दू, शेयर कर दू। अउ जे जे भैया दीदी मन ला अपन नाम बोलवाना हे हमर वीडियो के लास्ट में, ते मन कमेंट करके अपन अपन नाम ला बताहू। त मिलथन संगवारी हो बहुत जल्द नवा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।